बारे पति दाढ़ी बना वाला कपार छिलेला ना टेम्पू वाला पति उ पति ना हाँ गाड़ी के नीचे लगे वाला पति ना हाँ तो कौन पति पति राजा जी बलमुआ अच्छा हस्बैंड सजना मरद हाँ उ पति मान लो हस्बैंड मेहरारू घर में सुतल बाड़ी सुतल बिया ठीक 4 बजे भोर भइल बा 4 बज गई 4 बजल बा अच्छा घर के पिछुआरी आम के डाली पर लागल कोयलिया कुहू कुहू बोले कोयलिया बोले मौगी के नींद टूटल लेके बार उठ के बैठ गई आई रे दादा ई केने से बोलत दिया कहत दिया कि रे कोयलिया एक तबलमुआ बाहर बारे और सही याद सतावता अब तू औरी बोल बोल के उनकर याद ताजा करत रो रहत और खोता का बारे तने रह जान लेबू कहत दिया कैसे कि एक तबाला विदेश जाई अरे दिहले पकले अरे देहु दरदिया औरी अरे बेका हर देहु दरदिया औरी अरे बेका कोयलिया चुप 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 जनवले बेका कोयलिया चुप चुप जनवले बेका एक बाला भी देश चाहिए दिहले बरले बाला भी देश चाहिए दिहले बरले औरतिया कहलई का कहलई कि रुचला न खाना तन मार सजिया एकदम खाटी चाय के गाना है पर 2 मिनट जवाब दी है गाना रुचला न खाना तन मार चुरिया लोर से बिछाना
देखी मरद मेहरारू में हाँ जब झगड़ा होला ना हाँ तब बड़ मजा आवे वो कैसे जनतनी काहे काहे कि कोनो झूठ डरेर के झगड़ा तो हो ना कि सालों साल चली हाँ छोटा मन मोटाही के झगड़ा हो हाँ ये सब छोटा डडेर वाला झगड़ा हो मरद तनी सा पी खा लेले बड़े ओला हो गई हाँ टाइम देले बड़े के 7 बजे साझी के घरे आ जाए हाँ। आओ तारे 11:30 बजे हाँ। वो खातिर हो गई तो ये सब तनी तनी खातिर झगड़ा हाँ यही तरह मरद जाने की थका सल पियासा लाइल बड़े मोटका देखी जब मरद मेहरारू में झगड़ा होला नु तो जौन घर में ओकने के बाल बच्चा रहेला डायरेक्ट ना बोलेले सो इनडायरेक्ट बात होला लइकवा द्वारा पासा फेकल कैसे अइले मरद थका सल टिंकुआ रे सोफवा कहना मतरिया खानवा देता हूँ कि भूखले सुतता हुआ जो तो उ जने की छोटका बेटवा से मतरिया कही हाँ रे अरे भिंडी लेटरवा रे कहना दिन की जौना सौतिनिया खातिर लेट को के आइल हो ओकरे खानवा खा के सुत रहो ये तो दसबा सुमितवा मोटका के मजा तो तब आवेला जब सूते के बेरी होला हाँ कैसे काहे कि प्लानिंग के तहत झगड़ा थोड़े भइल बाकी नैहर से बाबूजी 2 गो बेड दे के भेजी हाँ। सूते के बाद एक एक कमरावा में हाँ। पलंग एक गो बा हाँ मर्द के तखियोलहु नहीं खे ना पूछलहु नहीं खे हाँ सूते के बेरी जानिए कि 8:30 बजे आके सुत गइल भी हो महे करवट क हो महे करवट क के सुतल भी 36 बन के अब मोटका मर्दो जानिए कि बुझल के आज माने वाला नहीं खे ना इहो बेचारू हे पर घूम के 36 बन के सुतल सुत मोटका सुमितवा सुत एगो बात जानिए कि दारू कंट्रोल बड़ा क लेवेला मर्द लोग छुछुनर होला रह तनी ट्राई मारे में का दिक्कत बा आधा रात हो गइल देखिए मोटका सुमितवा बच्चा के लथार मारतिया अरे बाप दे गरम बा माने वाला नहीं खे ना हिट बिया अब मर्दा पोल हाई के सुनत ए का ए सोफवा के भाई ठीक बा मानो तनी झगड़ा भइल बा हाँ तो झगड़ा मुहवा के नु भइल बा देहिया के का कसूर बा एमे आय? ना तू बड़ा बोलले पर ना तब धीरे धीरे पुरवा के हवा लागे नु हाँ तो मेहररुओ तनी जानिए कि गिल होखे लगे है सभी तरी से वो कहीं से हवा बनले कि सांपो मर जाए लाठियों ना ठेके कहीं से कि का मुंह के झगड़ा भइल बा तो देहिया के नहीं के भइल तो देहिया से नु मतलब बा तो तिला के हजे रात भर हम मुंह देखाई आ मुंह पर गमछी फेंकी है सजा जोन करे अच्छा एकरा के रौरा उठाम के हम उठा दही लोगी लगा उठा मोटका उठाई सुमितवा कुछ सोचो तनी का मन वहां के सोचा तनी कि मौका दे कितना सिकंदर के कहीं हम गलतियां अब तू ही समझावा रोशन हम तू समझतिया तो चाही ना रुपया उनके जेबे का चाही ना रुपया उनके जेबे का कोई लिया चुप जगवा जेबे का कोई लिया चुप
बोल प्रेम से श्री रामचंद्र की